जॉब करावणी है। पसे तो एड़ा जॉब करे के रोतो फिरे बापड़ो सोरो। ओ, केस है ना? काई केऊं? पर केऊं तो रीह बणी। मैं तो उन कह्यो, मैं तो बच्ची रा माँ बाप अन बच्चे रा माँ बाप भी आश्रम आवजो, मूं हजवाऊं। बे कीकर को पोल पड़ी है? माने ही कोनी, कीकर को माने? थोरी औलाद थोरो नी माने। तो इतनी टाबरों ने छूट दो मत। यूं थोड़ा कंट्रोल में राखो माँ बाप आपरे। अन थोड़ी मोड़ी आवे तो पूछो ने हिद गई थी। नी हमें पता ही कोनी कणा आवे ने कणा जावे ने कटे आवे ने, पकड़ाय रा मोबाइल, मराय रा यूं फोन तो। कोई लेणा है न कोई देणा है। आप सही तो कहूं। अन यार लियो तो योनो यूज तो करो। अन मूं तो आ प्रतिष्ठा वे जिती जे जगह नाम खराब करियो तो यूं हजमण नी वस्तु है। अन हमें मूं ही बांधोड़ो हूं 4-6 महीना, मूं जणो आ प्रतिष्ठा वे री तो पसे हाली होई जाई। नाम को लेन घोड़ा धूजे। क्यों? पण डर है कोनी भाई, ठा है के धराव जावे जो जाया, अन कोई लारे कोई हार संभाल तो है कोनी। काई करो? माँ बापों ने मजबूत रहणो चाहिए, मूं तो जाणो। पेट दुखियो रो, बस पटियो।